ꯑꯍꯥꯟꯕꯃꯛꯇꯗ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯏꯔꯝꯗꯝ ꯁꯅꯥꯂꯩꯕꯥꯛ ꯀꯪꯂꯩꯄꯥꯛ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯑꯁꯤꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯃꯗꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯋꯥꯡꯃꯗ ꯂꯩꯈ꯭ꯔꯕ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎ ꯃꯍꯩꯔꯣꯏ ꯁꯥꯇ꯭ꯔ ꯁꯥꯇ꯭ꯔꯤ ꯅꯍꯥꯔꯣꯟ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟ ꯏꯃꯥ ꯏꯕꯦꯜ ꯈ꯭ꯋꯥꯏ ꯈꯨꯗꯤꯡꯃꯛꯄꯨ ꯀꯣꯛ ꯅꯣꯟꯖꯕꯒ ꯂꯣꯏꯅꯅ ꯀꯥꯏꯈꯨꯝꯅꯕ ꯎꯠꯆꯔꯤ. ꯉꯁꯤ ꯅꯩꯅꯖꯒꯗꯕ ꯃꯤꯇꯩ ꯃꯌꯦꯛꯀꯤ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯃꯤꯇꯩ ꯃꯌꯦꯛ ꯑꯁꯤ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯗꯨꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯂꯣꯜ ꯅꯩꯅꯒꯗꯕ ꯑꯁꯤ ꯂꯦꯁꯟ ꯅꯝꯕꯔ 13.3ꯒꯤ ꯒꯣꯛꯇꯒꯤꯅ ꯚꯝ ꯐꯥꯎꯕ ꯑꯁꯤꯗꯩꯗ ꯅꯨꯡ ꯇꯞꯄꯒꯤ ꯃꯇꯥꯡꯗ ꯅꯩꯅꯖꯒꯅꯤ. ꯃꯁꯤꯗ ꯑꯦꯛꯖꯥꯝꯄꯜ ꯀꯌꯥꯁꯨ ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯒꯅꯤ. ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯂꯦꯡꯒ꯭ꯋꯦꯖ ꯐꯤꯆꯔ. ꯑꯗꯨꯒ ꯅꯩꯅꯖꯒꯗꯧꯔꯤꯕ ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯗ ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯃꯤꯡ ꯉꯥꯡꯈꯝ ꯄ꯭ꯔꯦꯃꯦꯁꯣꯔ. ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯊꯪ ꯅꯩꯅꯖꯔꯛꯂꯒꯦ. ꯂꯥꯇꯝ 18(3) ꯅꯨꯡ ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕ ꯁꯔꯨꯛ 1. ꯂꯦꯁꯟ ꯅꯝꯕꯔ 13.3 ꯅꯨꯡ equal to ng ꯁꯤꯖꯤꯟꯅꯕ ꯄꯥꯔꯠ 1. ꯁꯤꯗꯩꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯅ ꯃꯄꯨꯡ ꯃꯌꯦꯛ ꯒꯣꯛꯇꯒꯤꯅ ꯚꯝ ꯐꯥꯎꯕꯅꯤ. ꯁꯤꯗꯩꯗ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯃꯤꯇꯩ ꯃꯌꯦꯛ ꯑꯃꯁꯨꯡ ꯏꯪꯂꯤꯁꯇ ꯏꯕ ꯒꯣꯛꯇꯒꯤꯅ ꯚꯝ ꯐꯥꯎꯕ ꯈꯣꯟꯊꯣꯛ ꯑꯗꯨꯅꯤ. ꯃꯌꯥꯏꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯅ ꯅꯨꯡꯅꯤ. ꯑꯗꯨ ꯃꯌꯥꯏꯒꯤ ꯌꯦꯠꯇ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯅꯨꯡ ꯑꯗꯨ ꯃꯤꯇꯩ ꯃꯌꯦꯛꯇ ꯏꯕꯅꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯃꯌꯥꯏꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯒꯤ ꯌꯦꯠꯇ ꯏꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯅ ꯅꯨꯡ ꯑꯗꯨ ꯏꯪꯂꯤꯁꯇ ꯏꯊꯣꯛꯄꯅꯤ ꯀꯔꯝꯅ ꯄꯥꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯗꯨ. ꯑꯗꯨꯒ ꯁꯤꯗꯩꯗ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯒꯣꯛꯇꯒꯤꯅ ꯚꯝ ꯐꯥꯎꯕꯗ ꯅꯨꯡ ꯇꯞꯄꯒꯤ ꯃꯑꯣꯡ ꯑꯗꯨꯅꯤ. ꯑꯗꯨꯒ ꯌꯦꯠ ꯏꯊꯪ ꯊꯪꯕꯗ ꯂꯩꯔꯤꯕ ꯑꯁꯤꯅ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯒꯣꯛꯇꯒꯤꯅ ꯚꯝ ꯐꯥꯎꯕꯗ ꯅꯨꯡ ꯇꯞꯂꯒ ꯄꯥꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕ ꯑꯗꯨꯅꯤ. ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯊꯪ ꯇꯞꯅ ꯄꯥꯊꯖꯔꯛꯀꯦ. ꯆꯦꯅꯦꯜ ꯑꯁꯤꯒꯤ ꯃꯃꯤꯡꯅ ꯃꯅꯤꯄꯨꯔ ꯂꯦꯡꯒ꯭ꯋꯦꯖ ꯐꯤꯆꯔ. ꯑꯩꯍꯥꯛꯀꯤ ꯏꯃꯤꯡꯅ ꯉꯥꯡꯈꯝ ꯄ꯭ꯔꯦꯃꯦꯁꯣꯔ. ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯊꯪ ꯄꯥꯊꯖꯔꯛꯂꯒꯦ. ꯒꯣꯛ ꯅꯨꯡ ꯒꯪ. ꯖꯝ ꯅꯨꯡ ꯖꯪ. ꯃꯊꯪꯗ ꯔꯥꯏ ꯅꯨꯡ ꯔꯪ. ꯕꯥ ꯅꯨꯡ ꯕꯪ. ꯖꯤꯜ ꯅꯨꯡ ꯖꯪ. ꯗꯤꯜ ꯅꯨꯡ ꯗꯪ. ꯘꯧ ꯅꯨꯡ ꯘꯪ. ꯙꯧ ꯅꯨꯡ ꯙꯪ. ꯚꯝ ꯅꯨꯡ ꯚꯪ. ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯩ ꯍꯧꯖꯤꯛ ꯃꯊꯪ ꯇꯞꯅ ꯑꯃꯨꯛꯈꯛꯇꯪꯒ ꯄꯥꯖꯔꯛꯀꯦ. ꯒꯣꯛ ꯅꯨꯡ ꯒꯪ. ꯓꯝ ꯅꯨꯡ ꯖꯪ. ꯔꯥꯏ ꯅꯨꯡ ꯔꯪ. ꯕꯥ ꯅꯨꯡ ꯕꯪ. ꯖꯤꯜ ꯅꯨꯡ ꯖꯪ. ꯗꯤꯜ ꯅꯨꯡ ꯗꯪ. ꯘꯧ ꯅꯨꯡ ꯘꯪ. ꯙꯧ ꯅꯨꯡ ꯙꯪ. ꯚꯝ ꯅꯨꯡ ꯚꯪ. ꯑꯗꯨꯒ ꯁꯣꯝꯗ ꯌꯦꯠ ꯏꯊꯪ ꯊꯪꯕꯗ ꯂꯩꯔꯤꯕꯁꯤꯅ ꯑꯩꯅꯁꯨ ꯍꯥꯟꯅ ꯍꯥꯏꯖꯈꯤꯕ ꯃꯇꯧ ꯀꯔꯝ ꯇꯧꯗꯨꯅ ꯅꯨꯡ ꯇꯞꯄ ꯃꯇꯨꯡꯗ ꯄꯥꯒꯗꯒꯦ ꯍꯥꯏꯕꯁꯤꯡ ꯑꯗꯨꯅꯤ. ꯑꯗꯨ ꯏꯪꯂꯤꯁꯇ ꯏꯗꯨꯅꯁꯨ ꯂꯩꯔꯦ. ꯑꯩ ꯃꯊꯪ ꯄꯥꯊꯖꯔꯛꯂꯒꯦ. ꯒꯣꯛ ꯅꯨꯡ ꯒꯪ. ꯒꯣꯛ ꯅꯨꯡ ꯒꯪ. ꯓꯝ ꯅꯨꯡ ꯖꯪ. ꯔꯥꯏ ꯅꯨꯡ ꯔꯪ. ꯔꯥꯏ ꯅꯨꯡ rang ba nung bang ba nung bang jil nung jang jil nung jang dil nung dang gahau nung gang gahau nung gang dahau nung dang bham nung bhang aduga sidaida iribasina amtun yengi sidaida gahau habji o u loibasina conventional reading ni aduga sijinabana GISAU go sumaina sinakani sumai tawduna ani suba sarusida dahau habisida o usina conventional reading oina sinai aduga sinagadabana DISAU dahau ana sumai tawduna sijinagani adudi huje gok tagina bham bawda nung tapagi konto ase
मथंग मथंग पादजखरे अदु इतारगदि करम करम एग्जांपल सिंग खुदम सिंग मितै लोंदा मणिपुरी लोंदा इंग्लिश ता करम करम अर्थ फोंथोग लैगे हाइबदो अदुदि अमु मथंग मथंग येंगमिनरसी अदुदि अदुदि सैदा अमु येंगबियो एग्जांपल सिंग असे मथंग मथंग सिदे लैरे लातम 13.3 नुंग सिजिनबा सरुक्तु सिना पार्ट 2 नि लेसन नंबर 13 टू नुंग सिजिनबा पार्ट 3 दा सिलेजना मपुंग मयेक्ता गोक्तगिना भम भावदा नुंग तपदुनी सिदा लैरिबसिना इंग्लिश ता मतौ करम तौदुना खोंथोकदगे हाइबदो तापनी मसिना मणिपुरी लैंग्वेज मितै लोल अदो मितै लोनगी वाहाइदा मितै मेक्ता इबनी सोमना मितै मेकी वाहाइदा इंग्लिश ता करमना पागदगे हाइबदु उत्पनी सोमदा लैरिबसिना ये इथंग थंगबसिना करम करम एग्जांपल सिंग हाइदि खुदम सिंग वाहन थोक सिंग लैगी हाइबदो इंग्लिश ता मुक तापनी सि यंग्यो सिदा गो नुंगंग तनगंग ड्राई ब्रेड अमुकना हाइजरके गो नुंगंग तनगंग ड्राई ब्रेड अदि मथंगदा मु जम नुंग जंग सिगिदि मितै लोंदा मणिपुरी लोंदा थोइदोंना लैतबनिना वहाइदु लैतबनिना मसिमा हापजद्रे मथंगदा राई नुंग रंग कलर अदि मचु अदि मखल मखल की मचु मयाम दा अदुनि फोंदोइजे मथंगदा बा नुंग बंग अदि बंगसी a musical instrument मथंगदा जिल नुंग जंग काबा egg of roasting हाबिदि कोलिंग काबा दिल नुंग दंग मधुदंग that only have the madudang kain port ama du khaktam oiba aduni phongthoisi dang ajina mathangda ghau nung gang masimasu mitel londa manipuri londa thoidokna laitabani wahai laitabani na masimasu hapsadre mathangda dhau nung dang thumping sound आइदि सप मतमदा दंगंग लाउबा दुगुंबा खोंजेल खोंथोक मथंगदा भम नुंग भंग मसिसु मितै लोंदा थोइदोकना लैत्रे मसिमजु हापजद्रे मतंग असिदा नैनगी फसिदा इखोना निंगसिंगबा याबदि सिदिदा स्टार 1 अमसुंग स्टार 2 दा ए गी मथक्ता फाइना दियास अम सिंगिजे मसिबु करि कवि राइजिंग डॉन ऑफ ए आदि ए गी राइजिंग डॉन ओइबा सिदैदा पिजरिबजे एजिदा राइजिंग टोन ओइबसिना वाहन थोक हाइबजिदा समाय तौदना मफम सिदा अमु इनब सिदा सिदा लुम हापचले सिना कय फॉलिंग टोन ऑफ इनब सिदा सिग दोसिबु करी कवि लुम हाइना कवि अदि मथंगदा अमु सिदा मु सोमदम लाक्सगे सम जिदैदा एस कमानाले सम जिदैदा डॉट अदि बिंदु खरा चाव मा हापसिलगा एस एस का मानना सिजिनारे मसे खोना सिजिनबगी वानी खोइ मितै लोनसे मणिपुरी लोनसे खुदम ओइना इथोरको मतमदा आदि वहाइना मौसिलको मतमदा मतौ करम तौना मयेखेना फोंदोकनबगी दमता खोनाबदा मसी हापसनजबनी मथंदा हियर सिदैदा बिदुजी आदि दोसे इज नॉट लुम मोइना सिनबनतेबा समगी मथक्ता सिनरीजे not represent falling tone ओइना सिनबनते एस एस की मौ सिंदुना सिजिनबनी मतंग असिदा गोक्ता नुंग तपगिना भंगी नुंग तप फावदा करी एग्जांपल मितै लोंदा मणिपुरी लोंदा लैगे हाइबदो फोंदोकवा लोजरे मतंग असिदा नुंग तपगी एग्जांपल सिंग करमना पागदगे हाइबसिंग अदो गोक्तागिना भम भावदा मतंग असिदा लोजरे अदुगो चैनल असिगी ममिंगना हाना स्वाजखरे मणिपुर लैंग्वेज फीचर अहाकी इमिंगना ngankham प्रेमेश्वर ngasi aina pajakhibasida nung tapagi jida khonthokta amdi karamba example sing lai karamba khonthok to haiba singda
ꯍꯩ ꯁꯤꯡꯂꯕ ꯍꯥꯏꯗꯤ ꯂꯝꯗꯝ ꯑꯁꯤꯒꯤ ꯅꯍꯥꯔꯣꯟꯁꯤꯡ ꯑꯍꯜ ꯂꯃꯟꯁꯤꯡ ꯃꯔꯨꯞ ꯃꯄꯥꯡꯁꯤꯡ ꯑꯃꯗꯤ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯒꯤ ꯃꯄꯥꯟꯗ ꯂꯩꯈ꯭ꯔꯕ ꯂꯣꯜ ꯃꯌꯦꯛꯄꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯃꯤꯇꯩꯂꯣꯟ ꯃꯅꯤꯄꯨꯔꯤ ꯂꯣꯟꯕꯨ ꯅꯨꯡꯁꯤꯕ ꯑꯩꯉꯣꯟꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯍꯩꯁꯤꯡꯕ ꯑꯐꯕ ꯄꯥꯎꯇꯥꯛ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯅꯕꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯍꯥꯏꯖꯔꯤ ꯑꯩꯅ ꯅꯣꯡꯂꯨꯛꯅ ꯈꯨꯔꯨꯝꯖꯔꯤ ꯑꯋꯥꯠ ꯑꯄꯥ ꯑꯩꯅ ꯈꯪꯖꯕ ꯈꯔꯗꯪ ꯃꯌꯥꯝꯗ ꯇꯝꯖꯕꯁꯤꯗ ꯑꯋꯥꯠ ꯑꯄꯥ ꯀꯌꯥ ꯅꯤꯡꯁꯤꯡꯕꯤꯔꯛꯎ ꯍꯥꯏꯕꯤꯔꯛꯎ ꯑꯗꯨꯒꯤꯗꯃꯛꯇ ꯑꯩꯍꯥꯛꯅ ꯈꯧꯔꯥꯡꯅ ꯉꯥꯏꯖꯔꯤ ꯑꯩꯉꯣꯟꯗꯒꯤ ꯍꯦꯟꯅ ꯍꯩꯁꯤꯡꯂꯕ ꯑꯍꯜꯁꯤꯡ ꯍꯦꯟꯅ ꯈꯪꯂꯕ ꯂꯣꯜ ꯃꯌꯦꯛꯀꯤ ꯃꯔꯝꯗ ꯈꯪꯂꯕ ꯀꯌꯥꯅꯁꯨ ꯑꯩꯉꯣꯟꯗ ꯄꯥꯎꯇꯥꯛ ꯄꯤꯕꯤꯔꯛꯎ ꯑꯩꯅ ꯍꯔꯥꯎꯅ ꯈꯧꯔꯥꯡꯅ ꯉꯥꯏꯖꯔꯤ ꯉꯁꯤꯒꯤꯗꯤ ꯃꯇꯥꯡ ꯑꯁꯤꯗ ꯂꯣꯏꯁꯤꯟꯖꯔꯒꯦ